बड़े प्रदेश पत्नी बाड़ी घर में। कवन पति? चाय पति की मनोहर पति की दाढ़ी बनावे वाला पति? ये पागले बा तोर जाना से बियाह तो ओकर कौन पति ते बनबे? ए बेरा भर दाढ़ी बनावे वाला बुझली। हजार हाँ जी। तब तो ओकर दाढ़ी बनइबो। हाँ जी। मसाज उसाज करबो। हाँ। ब्लीचिंग करबो। आई ना रहुओ के कह दी तो हमरो कलम काटिए दो सवेरे सैलून पर काहे छुरी कैची घरे बा। बाट कैसन हजाम बड़ो कैसन हजाम इसको हथियार न करे हाय सुअना सुतारी हां तो कई के व्यापारी हजाम बने हैं पति बड़े पे हम सैया के कहता नहीं तई ब्लेड के बुझाता हैं मेहरारू बुझल स्टीटा मरद बोले के ढेला पति बड़े प्रदेश में पत्नी बाड़ी तने और साड़ भाई उठा दी मेन के ए पतरेंगा भाभी रुआ तारू का काहे रुआ तारू काहे रुआ तारू तारा आंख में आंसू हम देखत हन तक करेजा फाड़ जाता कहाओ तनी बढ़ाओ हो सड़ भाई है तारा कोई सीट भी हेल टोन कम करके वॉल्यूम उठाई काहे रुआ तारू भाभी अरे ढेर मत रुआए दादा काहे ना तो हमार मकई के बाल गिर जाए ढेर अखिया से लोर गिरी डांठवा सब पटा जाए उठबे ना कर हां हरी बाबू काहे रोता रू बोला ए दीदी दीदी एक के थप्पड़ मारे में बताई हम कहते नहीं भाभी कहते के दीदी हम तोर दियादिन मन के पूछा था नहीं कहा अब हालात दिमागी बड़े रे हाय दीदी के चिन्ह गलू है अच्छा आ लोग ही तीन को जीजा बड़े लौकते नहीं बताओ एक जने आज हां आ तू जना खेत छोड़ के कोई ना काहे रोता रू पहले ही बताओ वहाँ के 2 साल से बहरा बानी हम कितना कहतनी कि अब रउआ घरे आ जाई कहतरन हमर फुर्सत नहीं के कितना पीर वधल बड़ी बात एक गुड्डू बाबा इतना तो भैंसो न पीर वधे बताई है रुवत रुवत अलवा गई 2 साल से नहीं खनावत 2 साल गईले हो गई कैसा सारवा तोर बाप बारे हाय जोगरा से बियाह को के तोर जिंदगी खराब कर दलो अलवा गइल बिया तनी सरसों तेल ले 2 साल गईले हो गई फोन से कहतर कि आ जाई कहतर अब आओ तनी न खनाओ उनका से बात करे लू ना बात ना पटरी उटर नहीं खे तो देख ले अगर पता लगे तो हां ऐसा हम विचार एक बेर बनौले रहन अच्छा मझवलिया के लोग कहल हां कि गिरी बाबू ओकरा से बियाह कर ली अच्छा तो हम सबकर बात काट देनी ताहरा ले पहले हमार प्लान दूसर है का एकरा से एकरा घर के लोग खानदानी हमरा के चहले वाले कि हम कहले ही नहीं कि अच्छा के एकरा ले पहले कर नाना आई रहले एकरा माई के बियाह करे हम कहे बियाह ना करे शिवाजी ले घर हो अच्छा अब एकर बाबूजी दौड़ता तोर नाना बड़े के मर गइले मर गईले आ नानी मर गइली हां तब केकरा से बियाह करती रही हाय बबुआ अच्छा रुको उनका लगा हम फोन करता नहीं आप फोन करे नु जब उठा लिए नु त तार के दे देबे करा पहले तू उठैया जौन ए भाई टेंट के कर गुड बाबू राउआ सर भाई राउ टेंट चुअतिया
सवेरे जब खुला तब ब्लॉग तो ले जाइए एकरा के ना तो जा लगन भर पेट चुपाई हो जाएगी लगवा पेड़ा जो है अब बोर मुस्कोल देवे फोन लगाओ तनी हम आ तारा बोलूंगा कि फोन जब धली ना अब बात करे लगे तो तार के धरा दे तन मोबाइल दो तो त्रिलोकी फोन दो तो अपना मरद के याद नहीं खे भातार के नंबर याद नहीं खे भर सकते हूँ ओकरा याद नहीं की जो गति तोरा सो गति मोरा रामा हो रामा राजा रामा हो फोन नंबर नहीं खे केकरा लगवा देवर बबुआ लगे के देवर होता है दया जी हाय ए घोण पणा सब बता एक जानता रुके ना बीमारी आए एकर बियाह बड़ी पैरवी से लागल बा कहाँ बा तेरे बेर कट गइल बा अच्छा नहीं के लइके कहल जा जे हौ धल ले जाई चुप रह कहिया से जो ओई बधाई में भाग हेल दे दे बाबू का मरद कहीं का नंबर दे दे बड़ी रोती है बेचारी मत रोवा आई तार सब दोनों आका लवा गइल बा तारा गर्दन पे पानी उतर गइल बा द नंबरवा लिखो भौजी लिखो तो बोला 95,512 अक्षर में लिखी का हाँ जी अक्षर में 95,512 चप्पल जूता 18 चप्पल जूता ओहो चप्पल के कंपनी में काम कर लेना लखानी कंपनी में हाँ जी तब इन कंपनी नंबर वो दे ले बा हां एकरा को ओपन कर देता ने सुनिया काली बोले के नहीं खे कारला यात्रीगण कृपया ध्यान दें मायरवा से गोरखपुर जाने वाली ट्रेन अपना निर्धारित समय से 9 महीने देरी से चल रही है। असुविधा के लिए खेद है। सील बदल पानी गर्म चाय जय मोरे ओय पापड़ी समोसा गोड़मा गोड़मी जय ई मायरवा स्टेशन में चल गई का ई कैसा नंबर देला बेचारी फंस जाए दूसरा नंबर दा लिखो लिखो तू तो घबराइए दे रहा बेचारे है बताओ ना रेलवे में धर लेलो सब हाँ लिखो बोलो 95,575 95,500 पवित्र आ नंबर चल जाता रहा दोनों जानी भतार के भीतर फोनवा के नंबर चल जाएगा भातार के कान के भीतर ओपन कर देते हैं सुंदर रहिए चुपचाप उठाइए ना उठाइए ना उठाइए ना ए नैना उ कोनो के रखले बा हां ड्यूटी से में आइल बा ड्यूटी में से सुत गइल बा औ कहते जी उठाइए ना उठल भी औ सुतल बा हेलो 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 के बोलता नहीं अरे चिन्ह करे जा चिन्ह हो उहे हो मनु है ए गोल लागला ए जी रार गोर छुके गोर लागत तनी तू लोग दोनों जानी आज भा हमार कुछ छुके गोड़ लगा पूरा आशीर्वाद बा
तू आइल बार छपरा जिला से आई देखो तरी सब हमार खानदान हो हाँ हाँ हमरा के तू काहे के लपेटा तारो अरे बड़की भौजी नु हो ई तार कुछ छुके गोल लाग सक तारी हम कुछ छुए ला ना है सन सिवान जिला घर हो आई एम नटवर लाल अच्छा तार हणियो धके गोल लाग दे आई हम छोटी करिखा लग जाई करखा लग जाई वही में के खिचड़ी तार बाबजी खाई जाई बराबर वही में के गोल हाथ खात रहले है वीडियो कॉल करी वीडियो कॉल करी अच्छा फेस टू फेस बात करबू हाँ जी अरे थू चटनी मोबाइल कहाँ से ले लू दादा ना जीबी आई बता धरबे ना करे अच्छा हाँ फोटो आ गई देख ले डेरा में लगे लाइट जराई आई सामने देखो लौकता ओ माइकवा जिन बजावले नु ओहो नतिया वो जी पहुंचल बा ओहो मेहरारू के छोड़ के फरार हाथ एगो ही पर धइले बड़ा लौकता बराबर एगो हाथवा तहर बोझे पर रहता बाजवा छोड़ द फूल जाई बराबर बाजा के ए बलमुआ बताओ हमरा के छोड़ के काहे तू पर आइल बड़ो फोन जब करी ले फोन के हमके जन हरान कराई राजा फोन के हमके जन हरान कराई राजा फोन के हमके जन हरान कराई राजा मझवलिया में आवे के पलान करे राजा मझवलिया में आवे के पलान करे राजा ए नैना उतारे से झूठ बोला तार के हम दिल्ली या बॉम्बे बानी उ गाँव वहीं में रहता रहे अतर के भरमा के यही पंचायत में बड़े लेकिन आवत तो निकन कहत रहे जे दिल्ली गइनी है बॉम्बे गइनी है कलकत्ता गइनी और रहत रहे यही जी एजी से मैरवा धाम ले देख लो लोकेशन बताओ ता बताओ ए बलमुआ जाके परदेश राजा हमके सतावेला जाके परदेश राजा हमके सतावेला कोई का तू वीडियो कॉल रात भर जगावेला कोई का तू वीडियो कॉल रात भर जगावेला हमारा पैत ने ए हसान कराई राजा हमारा पैत ने ए हसान कराई राजा हमारा पैत ने ए हसान
बलमुआ घरे तू आवे के पलान करे राजा घरे तू आवे के पलान करे राजा आवे के पलान करे पहिला मिलनवा पहिला गुलाब दूर नहीं खल्ला नहीं पाए लोकेशन भेज लोकेशन ढेर दूर नहीं खल लगा ही बाड़े लेकिन तारे के भरमा होता रहे जाई खोज के लिए आई जई तो हो जाए जई उनके कंगना सब दे देना उसके चलना आग लगे उसके वो बचना आग लगे उसके वो बचना बैठी फोन पर कहतनी जे बॉम्बे वाले और रहतनी मंदिर में कहो पहले रउआ बताएं जब हरे के ना रहे के रहे तो बियाह को लेके काम हम कने भैंस आई जे सोना गुद के चल गई बताई बतिया से बोली कबले बेटा हमर भरबा बतिया से बोला कबले बेटा हमर भरबा भली जब जवानी सैया आके का करब भली जब जवानी सैया आके का करब चढ़ल बा जवानी अब नेमान करिए राजा चढ़ल बा जवानी अब नेमान करिए राजा मोह मारो के गुता कितना दिन पाइल बन वही में यहाँ के घरों में ढूक गई और वो लोग कुछ बुझाला ना यही के मारे तो यहाँ का भागो रहनी है और वाइल बने तो यहाँ के लागे कहे जे रोज आवत होई है छोट भाई है यहाँ के भरोसे हम जियत रउआ रही के लेके तब रउआ भरोसा हम तीज न भूखे काहे कि तीज भूखे के वाला 1 2 3 चढ़ल बा जवानी अब नेमान करिए पिया चढ़ल बा जवानी अब नेमान करिए।
पचनेरुआ हमारा अपना पांडे बाबू के तरफ से पुरस्कार कर पे गोड़ लगता नहीं घर में मैं रही आराम कर ली बहुत दिन हो गए ले तन थाक गइल बन सुत रहे सुत जाई से जिया पर चली के आराम करिए पिया के आराम करिए पिया से जिया पर चली के आराम करिए भूसा के इंतजाम करिए पिया मकैया गोरे के पला करिए पिया के पला करिए पिया गोबर काहे के इंतजाम अरे कौची के तेल लगौलू है भौजी ई सांडा के तेल हो आहा बलमुआ खातिर पेरवा के रखले बानी अच्छा सांडा के तेल आहा ये देह कांडा खाने लेकिन जान ली चाचा बड़ी दिलदार बनी फिर आ जाए में समय से जो बोला तबे देखिए हमारा जिला के जबान कैसन हो मेहरारू के भी रउआ कहता नहीं हाय नदिया कुछ जो नहीं तो बन कट कहीं के फिर चलिए ठीक बा सुनी ना बाहर रहेला कैसे झगड़ा उगड़ा ना करेला लिट्टी बना के रख दिल बानी अचार धो दिल बानी खा ले आ करछुई स्टेशन पर मत उतरे ना है न तो ट्रेन कर हाथ से छुई आ पुक दे खुल जाई चाय चाय ठीक लुका कही कैसन को खजीरा रंग होइबे ना करे अरे बाप रे अरे मारे तेजो तेजो अब तेजो हमार भाड़ा उतर के तेजो आई बा भाई बा भाई ए गुडू बाबू अरे राम हो राम देखतार ऐसा दिलदार आदमी को के चाहिए यही बात पर चाचा तन देह डुलाओ को बात वाह वाह ऐसा डुलाओ के बाद जे माई दुर्गा के कृपा हो के जीवन में रहुआ कोई सर्दी बुखार हो के ना करे चाचा का नाम पर सब ताली बजाई है नहीं चाचा मर्द कभी भी शर्माला ना ना जी अब भगवान के दरबार में भजन में नाचे के चाहे ऑर्केस्ट्रा में नचना चाहिए लेकिन राम के जे नाम लेता ओकरा में नाचे तो भगवान में हाजिरी लग जाए तनी हुरका बजाओ हुरका पर नाचे वाह वाह हई काहे कि देह कहती है एक नंबर लयदार एक नंबर लयदार एगो उड़ के देता उड़ के ऊपर और निमन लगी